काकरो ओनहारी सियारी धान पान ला चर देबे, उही कर चर, उही कर चर, उही कर चर। ये दे, का करबे ओ दाई हो, जब ले ममा घर आ हों, तब ले तुंहर भैंस भैंसी चरात हों, अउ बलवा जलवा मोर जीवन यापन चलत हे। काली के बात ला का बताऊं बड़ दाई, इनको चक तुम हाथ ले रहन देखना वो, तोरे संग तो गोठियात हों दाई। काली के बात ला का बताऊं दाई, हमर ममा घर के भैंसी के ना पाणू पिला, इस पाणू पिला, हाँ, यहाँ मोट के पेड़ूस बना रहेन, गदेल के खाए हों, तुंहर घर भेजहूं केहेंव दाई, मोरे मारे नहीं बाचिस वो। ले आन पारी पक्का भेजहूं ना। ले देखत हस, यहाँ ददा, तुंहर मन संग गोठ बात में 1:30 बज गे, लग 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 घाम करत हे। अइसने कोई घाम में खड़े होके ठाड़ा चुका दे ददा। तेकर ले चल तीर में मंदिर हे, मंदिर में जाके कनी आराम विश्राम कर लेथों। ओकर बाद फिर भी से मतलब पानी पसिया पिया बर ले। ओम हरे हरे शिव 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 शिव। ओहो, हमर गांव वाले भैया मन कतेक सुंदर मंदिर बना हे। अउ इहाँ माता जी के मंदिर में आ गे हों, दाई ल कहीं कुछु नहीं सुनहूं, दाई भड़क जही। लेकिन दाई बर कहीं कुछु, बोल गणेश भगवान की। अरे गौरी के लाला गजानन आवय रामा, अउ ये गजानन आवय। अउ बंसी बाजे नाचे कन्हैया कि राधा रिसा गे ना, अरे राधा रिसा गे ना, अरे घुंघरू बाजे झनाना, झनाना, राधा मोहा गे। ओ घुंघरू बाजे झनाना, झनाना, राधा मोहा गे। ओ बंसी बाजे नाचे कन्हैया कि राधा रिसा गे ना, हाँ, राधा रिसा गे ना। हो, घुंघरू बाजे झनाना, झनाना, राधा मोहा गे। हो, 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 हो। ये दे ददा, मंदिर में आ गे हों, एक कनी आराम विश्राम कर लेथों, ओकर बाद भैंस भैंसी मन ला पानी पीसे पिया बर लगबो। ओम हरि हरि शिव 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 शिव। अरे रेखा दाई। अरे वीरेंद्र, अतना लेट से जी? अरे पगली, मैं तोर से आधा घंटा पहले आ गे रहेंव। अच्छा। सच में? अच्छा, ये तो बता, आज इतना खुश कैसे नजर आत हस? अरे पगली, मोर खुशी के कारण यदि तोला बता दूं, ते भी खुशी के मारे उछल पड़बे रेखा। कैसे का? तो बता ना जी। बता भी दूं? हाँ। रेखा, आज से कुछ दिन पहले मैं नौकरी के बारे में तोकर चर्चा करे रहेंव ना। हाँ, बताए तो रहे हस। वो नौकरी तो मोला मिल गे रेखा। का? सच में रेखा। रेखा, ये खुशी के साथ में तोला एक और खुशखबरी सुनाना चाहत हूँ। अरे, अब का बात हे? सामने एक मंदिर हे रेखा। हाँ, दिखत तो हे। मैं तो कहत रहेंव, उही मंदिर में जाके हमन आज अउ अभी शादी कर लेथन रेखा। सच में जी? तैयार तो हस ना? हाँ। फिर चल, उही मंदिर में जाके हमन आज अउ अभी शादी कर लेथन रेखा। चल जी। चल रेखा। अरे ये टूरी पतरलिया। अच्छा। अरे ये टूरी सौरंगिया। रेखा। का होगे जी? मैं तोला एक बात बोलना चाहत हूँ रेखा। बता ना। बोल भी दूं? हाँ। सच में बोल दूं? अरे बता ना बब्बा। अरे छोड़ हटा यार, रहने दे। ओह बीरेन, बता ना जी। अरे वाह, इतना बेताबी रेखा। अरे तोर मया म मैं दीवाना हो गया। तोर मया म मैं दीवाना हो गया। ये राक्षसन तो, अरे तोर मया म मैं हा दीवाना होगे, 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 तोर मया म मैं हा दीवाना होगे। पंडित जी, ओ पंडित जी। अरे, कोन हे पंडित जी, पंडित जी कथे? अउ अभनेच पंडित जी कहीं जात हे। देख दे बाबू, एक कनी मंदिर डहर ले मैं खा के आथों कहिके। अउ कोन आगे ददा? हो सकथे कोई मंदिर में कोई नानमुन पूजा अर्चना कराए बर आए होही। अब पंडित जी तो नहीं हे, तेकर ले कम नहीं करथों। कइसन पूजा तेला भी निपटा देथों। दू चार पैसा दक्षिणा मुहिल मिल जाही। मुड़ी चमचम में ढांक लेथों। ओम हरि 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 हरि। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि। ओम मटक मटक चंपा दिल में घंटा। 9 साल के नाली में 12 मिट्ठू बैठे हे, एक मिट्ठू कच्चा डूमर के बच्चा। ये कोनो बेटा कोनो जजमान। ओ, अरे वाह, प्रणाम पंडित जी। वाह, खुशी रह नोनी, दूधे खा, चोरहा ना चो, दूधे खा, चोरहा ना चो। ये का बात है बाबू? पंडित जी। हाँ जी। हम दोनों शादी करने के वास्ते आए हैं पंडित जी। बिहाव रे? हाँ पंडित जी। ये दाई, मैं नानमुन पूजा होही कहत रहेंव दाई, ये बड़ भयंकर वाला पूजा है। ये टूरी टूरा मंदिर में बिहाव करे बर आए हे। अब मंदिर में कइसे नाम बिहाव करथे? वही लटर पटर वाले मन वो। हमला का करना है दाई? हमला दक्षिणा से मतलब है। ए बाबू। हाँ पंडित जी। त कइसन बिहाव करहूँ? पंडित जी। हाँ जी। जब आपके मंदिर में हम आ ही गए हैं, हाँ जी। यही जयमाला वगैरह निपटा दीजिए ना पंडित जी। जयमाला। हाँ पंडित जी। तो जयमाला उलाहू जी। पंडित जी। हाँ जी। हम लोग तो जल्दबाजी में सब कुछ भूल गए पंडित जी। हाँ जी। कुछ भी नहीं ला पाए। देखिए ना, आपके मंदिर में तो होगा पंडित जी। ले तो, एमन बिहाव करे ये सही लागथे वो भाई। मंदिर में बिहाव करे बर आहे अउ 5 ठक रुपया के जयमाला मिला है। कहिन कुसु मांझन सुसु। अउ का कहाथे, देखे ना पंडित तुम्हारे मंदिर में होगे तो कहिके। अब इकर मन के नाम ले का करबे, दाई उधारी मांगे लगही। तभे तो दाई वो, तोर मंदिर में टूरी टूरा हे दाई। देख दाई, तोर का टूटा मुटा माला ही दे दे दाई। जो भी दक्षिणा ही, ते आधा आधा रही दाई ना। मान लो जाए कोई 100 रुपया दे दिस ना दाई, 25 तोर 75 मोर। का हे दाई, ज्यादा खर्चा नहीं हे, होम अगरबत्ती मान देथे, अउ मोर खर्चा बाढ़ चुके दादा, दिन भर भैंस भैंसी चरत हों, गोड़ हाथ में पीरा झपा देथे, तब पीरा ल दूर करे बर टॉनिक लागथे, वो भी आजकल 80-90 रुपया हो गए दाई। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा, ओम कुंज गल्ला मारिस बिच्छी, कुंज गल्ला मारिस बिच्छी, आज ले पता नहीं हे कते गल्ला मारिस बिच्छी। ये नोनी, ए जेल ते धर ले। ए बाबू। हाँ पंडित जी। ए माला ते धर ले। अउ तेकर टोटम पहिरा, अउ तेकर टोटम पहिरा। अउ तुमन काबर ठेला बैठे हो? जोरदार ताली बजा दो दाई हो। अइसे बजान वो। भइगेन दाई, उरक तो गेव, दाई चलतेच हे। ओ कहत होही, ज्यादा ताली ल पिटहू, लाड़ू भी ढंग होही कहत होही ना वो। लाड़ू त लाड़ू, ओकर बूंदी नहीं मिले दाई, ये तुम्हें 5 रुपए के जयमाला नहीं लाय, तो कहाँ का खवही वो? ये बाबू, देखा बेटा हाथ ला, वाह, पूरा बने रट रट ले बिया, देखा नहीं हाथ ला। ऐसे बिल्कुल फेविक्विक के जोड़ में भर ले बेटा। आज के बाद तुम्हारी जोड़ी बन गई बेटा ना। आज के बाद तुम सुख और दुख के साथी हो गए हो। हाँ पंडित। आज के बाद जैसन ते खावे बेटा, वैसन नोनी ल खवावे बेटा। जी पंडित जी। और जैसन ते पीवे बेटा, वैसन नोनी ल पी। पियई नइ बने, पियई फरक खात हे। पियई लेके झन कर सकथस रे। अउ होली देवारी के टूरिज्म चलत हे, बूंद बांद पानी मिला के दे देबे। बाबू रे, आज के बाद तोर खर्चा डबल होगे बेटा। कइसे? जब तक बर बिहाव होवत अपन खर्चा हे, 10 बीड़ी गुटखा तम्बाकू अउ बिहाव होइस तहन, अउ टूरी के खर्चा तको तोरे खर्चा, जा मर जा सिरा जता। टूरी मन के खर्चा भयंकर खर्चा हे दादा। अउ फेयर एंड लवली में कई झन के खेती खार बेचा गे यार, त बिकट खर्चा टूरी मन के। ओ सूत के उठिस ते चालू, निरमा, साबुन, अगरबत्ती, चाह पत्ती, हरदी, मिर्चा, धनिया, लहसुन, गोंदली, प्याज, जेब में रहय चाहे मत रहय, लाना जरूरी हे। बिकट खर्चा हे आजकल के टूरी मन के। आजकल के टूरी मन साबुन सोडा में नइ नहाय, आजकल के टूरी मन शैम्पू में नहाथे, शैम्पू में। त देखा नहीं टूरी के चुंदी कइसे फरफर लेथे। अब आजकल रंग बिरंग के शैम्पू आ गे, चिक शैम्पू, डव शैम्पू, लव शैम्पू, इसका शैम्पू, यहाँ शैम्पू, वो शैम्पू में तो प्राण छूट गई। राहत रे रोगही रोगहा हो गोठिया हो। ये आजकल के बड़ बीमारी हे, देखा नहीं, बिहाव होत मंडी लगे नहीं, खुसुर फुसुर चालू होगे। कइसे? ये आजकल के बड़ बीमारी होगे। वो फलदान नहीं हो रहा है, वो नंबर मांग डारथे भैया गऊ के। तन चद्दर लोग के गोठियाथे रोगही रोगहा मन। त अब वो हे वो, एक खोली। वो बखरी डहन नइ बन रथे, लोटा फोटा नइ मार रथे वो, एकदम सुकुर दुम रथे गऊ के। का कथे सचिवालय। उहाँ जाके गोठियाथे, त आजकल के बड़ बीमारी होगे। घर में जरूर हम गोठिया बत रहू नहीं रे। बाबू रे, हमर छत्तीसगढ़ के परंपरा हे बेटा, जब भी कोई बर बिहाव होथे, अच्छा महान विद्वान पंडित मन, हमर जइसे महान विद्वान, अलग अलग नहीं, हाँ, अच्छा महान विद्वान पंडित मन सात बचन सुनाथे, सात बचन। फेर का करबे दाई हो, इहे तो रात दिन भैंस भैंसी चरे में सात में छह ठन भुला गे हों, एके ठन याद हे। अब उही निकर काम ला निपटा लगे तो एक बेर सातवां बचन में लड़का लड़की का कहाथे, कान लगा के सुन ले बेटा, जिंदगी के सवाल हे, भविष्य के सवाल हे ना। सातवां बचन में लड़का लड़की कहाथे, ओम यहम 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 यहम, आहा, ए तोला लेके जाहूं का वो, तोला लेके जाहूं का वो, तोरे का भिलाई तोला लेके जाहूं, लेके जाहूं का वो, तोरे का भिलाई तोला लेके जाहूं। ये दे ले, तुंहर बर बिहाव संपन्न होगे बेटा। हो गया पंडित जी? हो गया बेटा। तो फिर प्रणाम पंडित जी। खुशी रह बेटा, तोर पाँव म कांटा गड़े ते जन्म मत निकले बेटा। क्या पंडित जी? खुशी रह, दूध रोटी खा, अजर अमर रह के हो रे। हो गया ना? हो गया बेटा। चलो रेखा। वाह! चलो रेखा। अब ए डहर ला कोन देखा? ये बने दू चार पैसा दक्षिणा उपराहा मांगहूं, मर मर के नाचत हूँ। अब मोर दक्षिणा जी। ओ पंडित जी, हाँ। मेरे पास में जितना भी रुपया था ना, हाँ। सब डोनेशन में खत्म हो गया। कल दे दूंगा पंडित जी। करम फाट गे दाई, मोर गोड़ हाथ के पीरा उबाड़ गे। त उही ल काली नइ करते बिहाव रे। हो, हो, पंडित जी। ओ टूरी भागत भी से। कल दे दूंगा ना। कल दे दूंगा ना, कल दे दूंगा ना। अच्छा, तुम्हें भी डोनेशन चाहिए? हाँ जी। ठीक है, आज फोन पे कर देता हूँ। तोर थोथना पकड़ में रो। जान बेटी बेटा हो, मोर आशीर्वाद हे, इही दिन के याद ले, तुम्हार कोरा म नानमुन हो, चाहूँ खेले रे। ले देखे, अइसे अइसे कंटिन्यू टाइम में करो, लिख देना पंडित जी, तो काली दूँ पंडित जी, आधा टिकर उधारी बाड़ी के नाम लेके मोर खाता भर गे भगवान कसम। अब इकर मन के चक्कर में दादा, मोर हा फरक खा धरत हे। अब तहू मन ल बताहूँ दाई, तहू मन जानहू। मैं इचे भैंस भैंस इचे रथों नहीं, एक झन सुंदर सन टूरी इचे गोबर बिन रथे। महूँ धीरे धीरे लगे हूँ। देखो मोर सक्सेस होथे। अउ अति बेले उतरी तो हुआ नहीं है। अही दर मोर बर खाओ, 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 खाओ करथे। मोर बर गोबर नहीं रखे, मोर भैया हाथ नहीं गए। काहे टूरी एक करी आरो लगा लेते हो। ये तोरन कुमारी के चंदा रानी रे। रानी मोर। सपना मा भिड़कत हे गरवा बाजा। ए चंदा। राजा। मोर मन ला तरसा डरे, रिझा डरे, का होगे तो कहूँ। मोर मन ला तरसा डरे, रिझा डरे, का होगे तो कहूँ। ए चंदा, ए चंदा। दूसरा के बरदी म चल दिस का भगवान। ए चंदा! का होगे रे? अब्बड़ के चंदा चंदा के चिल्लात हस, पाछू तो खड़े हँव। हत रे घुरघुरी, नहीं तो मैं आगू डहर चिल्लात हँव, पाछू डहर आगे। सुन ना, हाँ? मोर गोबर रखिस हो। वही तो मैं केहेंव ना, टुरी दन मोर खाँव खाँव करही कहिके। कहाँ गोबर या? सबो गोबर ला गोभियारिन मन बिन के लेगे त तैं भी आथस। नइ हे रे। नइ हे। ले तो जा तू। ये तो ता फरक खा जी चंदा। गोबर के चंदा। हाँ? तोर वही तरह कन गोबर रखे हो चंदा, उही डहर जाके बिन के थोब्बे नहीं, दू चार ठक खरही बनही। कती हे? जाबे? बता ना। ए डहन तरिया पार में जाबे। चुप रे। ओला खास तोरे बर रखे टुरी। काली गाँव हाँका परवाय हे न वो, वो तरिया पार के गोबर भर ला कोई मत बिनहू, वो चंदा भर बिनही कहिके। अउ वो गोबर के छेने के बाद डग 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 बरथे। ए चंदा। हाँ? आज एके जगह हस का? हाँ, सकेला हँव। मन में पहला लड्डू फूटा। आज टुरी अकेले ना हे दादा, अइसन मौका बार बार नइ मिले। मौका देख के चौका मारना हे। ए चंदा सुन ना। हाँ? अब्बड़ दिन से बात कहूँ कहत रहेंव। का बात हे? नाराज तो नइ करबे? बोल ना। कहि दे। हाँ? I love you Chanda. I love you भी रे। टुरी कइसे कहीं नइ जाने कथों। टुरी नहीं तो, तैं पिक्चर देखस या? हमर कर तो टीवी च नइ हे रे। देख, कितनी फरक खाथे। टुरी नहीं तो पिक्चर मन में हीरो मन ह हीरोइन मन ला कथे नहीं। का कथे? मैं ह तोर सन आऊं मऊचाऊं। ए का आऊं मऊचाऊं रे? टुरी कइसे कहीं नइ समझे वो। टुरी नहीं तो मैं तोर सन भक्कम मया करथों कथों यार। काकी, काकी, काकी। टुरी भड़क गे कका, तोर पाँव परत हों दीदी, तोर पाँव परत हों बहिनी। हाँ तेला हाँ कहि दे, नहीं तेला नहीं कहि दे। वाह टुरी हाँसत भगवान कसम। ए चंदा। हाँ? अउ तैं ह? मोला की हे? हाँ? मैं तोर सन अब्बड़ मया करथों। पक्का ना? पक्का। अउ तैं बीच मझधार में छोड़ झन देबे। नहीं तो। पक्का? पक्का। मोला बइहा बना के तैं छोड़ देबे का? पीछे पैरा मा डोंगा ला फोड़ देबे का? ए, तोरी उरक तो गया। ए टूरी हरामी हे भगवान कसम। इकरे मन के नाम लेके कोनो फलत जाओ, तीर तो में चिपकथे घुरघुरी हे। सुन ना, मैं घर जात हूँ, दाई ददा मन देखत होही। या, अइसने में पिक्चर बन जही गा। त जाते अच्छा सिया। जात हों ना। अउ काली हो अबे। चिरे उसरही त हो। ए! अइसन में उसारे के, अइसन में नी उसरत रहते मन उसार उसार के जाथे। आबे ना? मैं जात हूँ ना? हाँ। ए, सुनत हस? हाँ। अरे संझा के आए अंधियारी होगे, अउ गाय वाला राजा अंधियारी होगे। अइसे?